तो ये फैक्ट्री मालिक मन का समझथे अपन आप ला? मतलब शासन प्रशासन मन एमन ला खुलेआम समर्थन करथे, तेकरे कारण आज छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के साथ में अत्याचार होवत हे। अब एक बार के घटना नहीं होय, लगातार छत्तीसगढ़िया क्रांति सेना मुआवजा देवात हे, छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार पर लड़त हे। तो ये मन का करत छत्तीसगढ़िया मन के साथ में? जागव छत्तीसगढ़िया भाई बहिनी हो, आज ओकर साथ होथे तो ओला कोई मतलब नहीं है, कल तुहर साथ होही यही घटना, तब का होही? कभी 50,000 बोलथे, कभी 1 लाख बोलथे, कभी पता नहीं भाई, आदमी के मृत्यु मतलब ओकर एहे ला अतका सस्ता ओकर एक कर दे। भैया, तुहर यहाँ अगर कोनो घटना घट जातिस या कहीं होतिस त ओकर कीमत 50,000 लगाबे का कि 1 लाख लगाबे कि 2 लाख लगाबे? बताते, काकरो मृत्यु के अतका बड़ एहे लगाथस। आज यही हमन कल सुबह 6 बजे से यहाँ दीदी मन, जतपुरा मोर वार्ड के दीदी मन और भाई मन के सहयोग बहुत मिलिस हमन ला, यही मन हमर सामने आइस हे। बाकी क्रांति सेना, छत्तीसगढ़ क्रांति सेना, भाई गोपी साहू, कंचन भाई, शिवेंद्र भाई, सब हमर मन के साथ में आज खड़ा होइस, तब आज जगह हमन ए जगह खड़े हन। यहाँ तो लोगन मन जैसे आसपास के नेतागिरी करने वाला मन तो मन दलाली खात हे। कल जतका झन आय रिहिस, आज कोनो नहीं आए। जेन हमला कांग्रेस बीजेपी पार्टी के हमला साथ देने वाले रिहिस, तेन आज काकरो साथ नहीं हमर। खमतराई टीआई आइस हे, वो समय पहली नहीं रहिस हे, उरला टीआई रहिस हे अपन फोर्स के साथ। ओकर बाद खमतराई टीआई आइस हे, दोनों टीआई के बातचीत करिस हे कि पार्षद को पहले उठाओ, पार्षद को पहले लाठी चार्ज करो, तब इनको समझ में आएगा। ओकर बाद वो लाठी वाठी देखिस त लइका मन थोड़ा डर्रा गे, धीरे धीरे अपन बाइक ले धरिस, बाइक ले जब धरिस हे त कुदाए चालू करिस, कुदाइस त ओतका दूर दूर तक कुदा के मतलब दौड़ा दौड़ा गाली गलौज भी करिस पुलिस वाला मन ह। मैं ए जगह बैठे हूँ, बोले पार्षद अगर कुछ बोलता है तो उनको लाठी चार्ज कर दो। हाँ ना, लाठी चार्ज करे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना तो लाठी चार्ज से डरे नहीं। अरे लाठी चार्ज करना है तोमर जैसे पूरा ओकर फैमिली मन ला कराओ, जो आज 600 करोड़ के घोटाला करे है। लाठी चार्ज करना है, जंगल ला काटत हसदेव जंगल, ओमन ला लाठी चार्ज करो। बैठे हो अडानी अंबानी, ओमन ला लाठी चार्ज करो। कहाँ करी पैसा के दलाली खावत हो मन के। आज छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन ला दो दर्जन देखत है और कीड़ा मकोड़ा समझ ले है, भाजी पाला समझ ले है। 1 लाख दूं, 2 लाख दूं, 10 लाख दूं। अरे भैया, वो लइका अनाथ हो गए, गुड़िया है, न ओकर महतारी नहीं, पिताजी चल दिस ऊपर, प्लांट में खत्म हो गए। ओकर बावजूद भी यहाँ के बजरंग गुप्ता जो हबे, नाम तो हनुमान जी के रखे, संकट मोचन, बजरंग गुप्ता, ते नाम में ये शोभा नहीं देथे, ते बदल दे ओला। और जे राज्य से आए तो राज्य में चुपचाप चल दे। अगर तोर ती पैसा नहीं है, ये फैक्ट्री ला बेच, ओकर परिवार ला दे। 3 साल के लइका है, परिवार के एकदम सिंपल मांग है, 25 लाख रुपए मुआवजा, हर महीना 12,000 रुपया पेंशन और लइका ला आजीवन तक के पढ़ाई। पूरा दिन भर रहे हन, ये पुलिस वाला मन जब तक हमन रहे हन, लाठी चार्ज नहीं करिस। हमर मृतक परिवार के साथ लाठी चार्ज करिस हे। तोर में अतेकन ताकत है पुलिस वाला, वहां के छत्तीसगढ़िया क्रांति सेना के साथ लाठी चार्ज कर, तब पहचानबो कि तैं पुलिस अधिकारी हस। आज तैं मृतक परिवार के साथ करत हस, इतना दलाली तोला मिलत हे कंपनी से कि तैं आज मृतक परिवार के साथ लाठी चार्ज करत हस। कत्ता कन तोला दलाली खाए, अरे दलाली खाए के मन है तो पुलिस के वर्दी ल तैं निकाल ले और सारे कंपनी में दलाली खाए के बुता करत है। ये